कभी एक माँ के पीड़ा देखों, कभी एक पत्नी के पीड़ा देखों, जो अपन हस्बैंड ला ऑटो में लेके, ऑक्सीजन सिलेंडर ला लेके घूमे और बेड चाहे, तो कभी आधी रात को एक पिताजी बाहर से फोन लगाए रात को 2 बजे कि मोर बेटा ला वेंटिलेटर के जरूरत है। एमे हमन अपन पार्षद साथी के परिवार ला भी खोत देखेन। यानी ऐसे होए कि हम जब रात को मदद करे बर हाथ उठान, उठा के लेके जान, तो सुबह फिर, मतलब, रात को भर्ती करन और सुबह बॉडी ले जाए के भी काम करन। बहुत ही दर्दनाक, बहुत ही पीड़ादायक। कोरोना के साथ साथ भूख जो रहिस हे, फिर हम समाज सेवी संस्था से मिलेन, सबसे दान में मांगेन। वाह रे संस्कारधानी राजनांदगांव के समाज सेवी और जनता जो खुले हस्त से सहयोग करिस मोला।